कहे नी के रामा श्यामा चला गया, चला गया है नमस्कार। हाथ मिलावे, झटका मारे, thank you बोले है बारंबार। मैं रामा श्यामा करता ने राम राम सा। ओ, आगे तो कांडा काई काई होसी हाल है। क्योंकि एक महाराज ने कोई बोला बड़ा पढ़ेड़ा जका ने अदृश्य चीजां दिख्या करती, बाने एक मिनख की खोपड़ी लागी। अबार कियो ना आगे देख्या जाओ काई काई होसी। अब वो महाराज हो जको काई कर्यो, बिन वा मिनख की खोपड़ी ऊं गंडकड़ा खेल रिया। महाराज मन में विचार कर्यो रे, देख रे, अलबत्त तो मिनख की खोपड़ी है, इका तो बोला क्रियाकर्म कराया करे, जकी देख गंडकड़ा खेले। दशा तो माड़ी हुबा में तो बाकी कोनी मिनख की। आ कोई की भी हुली चाहे खोपड़ी, इकी दशा तो बहुत ही माड़ी हुई। और कांडा कस्याक कर्म कर्या हो, जो देख गंडकड़ा लिया फिरे। अब महाराज कने जार बी खोपड़ी ने अंतर्दृष्टि ऊं देख्यो, बीका लिलाड़ पर लिखेड़ी, बोल्यो, हाल हुई काई है, तू देख्या चाल आगे म्हारे में काई काई हुए। तो वो महाराज मन में विचार कर्यो के गंडकड़ा लिया फिरे, ई पर हाल औरूं लिखेड़ी है के हाल हुई काई है, देख्या जा के म्हारे में काई काई हुए। ना महाराज के जिज्ञासा हुई, कई तो देखां जणा हुए, कई में आगे देणी काई हुए। ना महाराज उठार फावरा में घाल ली अर घरां ले आया। आप सोता बी आळिया के गेला ने एक कपड़ा में ढकर मेल दी अर खुद चल्या गया कोई काम सारू, अर बीके घराळी ही जकी जार कोई बुआरी झाड़ी करी अर बीके धक्के चढ़ी। अरे आजकल ओ काई ढंग लिया है, यान का है, मिनखां की खोपड़ियां ल्याबो, और इको मतलब तो कोई तांत्रिक विद्या करसी। लुगाई नाई झाड़ जको पोठा गेर वाली या तगारी हुए न, बीके मांय घाल र ऊपर पोठा घाल र जार कुलड़ी पर बगाई। अब आंख्या आळा कोचरा हुवे न खोपड़ी के, बांमें पोठा घल मेल्या अर कुलड़ी में बगाई। दो ही दिन बाद में महाराज आया, महाराज ने बा खोपड़ी दिखी कोनी, जणा घराळी ने पूछ्यो, बोल्यो, मैं एक अठे एक चीज मेली, बा कठे गई? बोल्यो, बिने तो मैं बगाई कुलड़ी पर। आपणे घरां काई काम बीको? महाराज भागर कुलड़ी कने गया। अब कुलड़ी कने गया जको आंख्या आळा कोचरा मां की, कान आळा मां की, बा पोठा अर घल मेल्या अर कीड़ा कलबलावे र। और अंतर्दृष्टि लगा देख्यो, लिलाड़ के ऊपर लिखेड़ो, बोल्यो, हाल काई हुई है, और देख्या जा काई काई हुए। महाराज मन में विचार कर्यो रे, तेरा भला हो जा, नरक में पड़्यो है। यूं आगे और काई होसी, पण चलो देखस्यां, पाछी उठा ले। और ल्यार मेल दी, और महाराज चल्या गया, और घराळी के एक दिन और धक्के आयगी। मन में विचार कर्यो, ओ तो कोनी माने, या तो भागेर लियावे, भागेर लियावे। करां काई? ना माम दस्तो ले, अर बी में घाल अर देबा लागी मुहले की। जो चून कर दियो बीको। चून कर गटर के मांय बुआ दी, ऊपर चार बाल्टी पाणी की गेर दी। बोल्यो, अब काई करे देणी? दो दिन बाद में महाराज आया, बा खोपड़ी लादी कोनी, पूछ्यो घराळी ने, बोल्यो, बा कठे गई? बोल्यो, अब कोनी मिले थाने। बोल्यो, क्यों? बोल्यो, मैं माम दस्ता में घाल र कूट र चूरमो बणार, बोल्यो, गटर आळा नाळा में बुआ दी अर ऊपरा हूं चार बाल्टी पाणी की गेर दी, खेरणी लिया ही को लादे थाने तो। जणा महाराज बोल्यो, बस, मने आ ई देखणी। बोल्यो, मने आ ई देखणी, जणी में हुवे काई को डोल। बोल्यो, बठे जाबा जोगी हो। बोल्यो, आ देखिए म्हारे थ्याई होगी। तो जमानो ए कहवे जकी बात साची है कि हाल हुई काई है, आगे देख्या जाओ जमानो कियाण को आवे। हाल तो सिक्स पॉकेट वाली जींसां ही चाली है, देख्या जाओ जींसां दिखेली कोनी, इयां ही फिरेला। हाँ, आगण टोक्सियां लगाईड़ा। तो ओ कलजुग है। बियां तो कलजुग ने बहुत जोर को बताए है कि कलयुग केवल नाम आधारा, सुमर सुमर नर उतरो पारा। बियां तो कहवे सुमरण मात्र सूं बेड़ा पार हुई कलजुग में। पण बियां सो कलजुग बहुत ही माड़ो है। तो एक, हाँ, तो जणा तो कोनी, कलजुग के कारण ही मनुष्य होगा, नहीं तो पहली जमानो अलग हो जणा तो समय के गेल चालता, आज समय के गेल चाले। वो समय हो, पण समय वो भी तो होने के खरी खरी खाया करता, आजकल खरी हूं धापे ही कोनी। तो अब वो कवि कहवे, फतेहपुर के कने सूंडां की ढाणी है रे, बठिया को एक चंद्र जी नाम बारठ हो। और प्रेमी सज्जनों, फौज में नौकरी करया करता और कोई भगवान सेना भगत ने जको परचो दियो, बो को परचो बंद मिल गो। और एक ही दिन में कहवे नौकरी छोड़्या और संत को चोळो अपना लियो। और देखो इस संसार की दशा देखकर एक भजन के मायने में कहवा लाग्या के वा रे कलजुग। ई कलजुग में एक काम हो रहा है कि एक पेट में लोटेड़ा भाण भाई, भाण भाई ने फोन करे ने, बीरा थारे राखी ले रहा हूं। तो बीरो फोन पर ही जवाब दे, ए भाण, 2 साल तो कोरोना खायगो। नी गूगा ताणी बंधे राखी, मैं बंधा ल्यूं, बूंदा हूं, तू काने किरायो लगावे। पण बाई साली फोन कर दे ने, जीजाजी, कांच वाला स्टैंड पर खड़ी हूं। तो जीजाजी कने गाड़ी घर की बतो चाहे मांग ले जाणी पड़े। साली ने देखो गाड़ी हूं लेर आवे, अर गेला में कोई डंडो काढेड़ो प्लाट दिख जाए, जना बीं कानी आंगली कर कहे, देखो ओ प्लाट लिए बार आपणे 500 गज को। क्यों थारो बोर्ड लाग रह्यो है के मैं तू लिए? दे साली कने फटकारा। अर साली कने फटकारा क्यों दे है कि साडू को साग गंडकियो साग वे, साडू ने साडू सुहावे कोनी। घरां ल्यार चोखा भोजन करवावे, चोखा मनावणा करे, चोखा चोखा जरी का भेस करवावे। पर शाम का चौक में माचो ढाळर जीजाजी बैठे रे साली रोटियां पकड़ाबा आवे, जी टेम ओ रुके। थाकी भाण को पग पेरो बहुत जोर को यो माके। आज लावणा लिछमी आई जो आगड़ा ठाठ हो रहा है। देखो कारखाना जच रहा है, सगळो मामलो जच रहा है। तो इस याली भाण को पग पेरो थार के नाता ही जोर को कियां हुयो रे? याला पीर में तो पूळो ही कोनी हो चांद पर। अरे थार के नाता दशा बदल गई। और ए कलजुग का मजा है। अच्छा सुणो, आपको काई नाम है? आगो काई नाम है? नहीं, मोटा राम जी हो, बहुत ही मोटा हो थे। तो इयां है कि म्हांकड़ो सिस्टम थोड़ो अलग है। मैं या सोचूं कि म्हारूं कोई भिड़े ने, वो उछाळ और बाठा की खाए एक तो, क्योंकि जको कयां ऊं भिड़ेड़ो हो जना बीने काई हिलगत हाथ आयेड़ी हुवे कि भाई आपां इयां कर लिया, पछे सुबह गांव में बात चाले के रात, सुणो जी पहली बात पूरी, बाद मेरी बीं के बाद में बोलजो। तो सुबह बात चाले गांव में रात ने भजनिया ऊं भिड़गो, आडा गेर लिया भजनिया ने। तो आ तो मन मूं काढ दीजो आडा गेर वाली। तो इयां है कि म्हांके तो तार जी है जका तो देखो बिहारी है, आंका जका पावणा है। और प्रेम उजागरणा देबा आळा काम करां, ओ ठुआ टोरी वाळो जको काम है ना, या तो मैं ठम जाऊं जना बोलबो करो थे, थाने कुछ भी बोलणो है जको, या थाके जचरी कोनी को उजागरणो तो या क्यों लाग रियो है? आराम सूं सुणो शांति हूं, नहीं थे कह दो कि काई करणो है कि मने बोलणो ही कोनी, जना मैं आराम सूं भजन गाबो करसूं, रात क्यों जई बोलसूं एक और, बाकी क्यों कोनी बोलूं? क्योंकि सत्संग में बैठा आपां और भी आदमी बैठे हैं, और अठे कोई सर्टिफिकेट देवे कोनी आपां ने के कोई ज्ञानी कतो कुण है। हाँ, तो मैं कहूँ कि आराम से बोल, बैठो शांति हूं सुणो, कोई बात पूछनी है बा पूछो, क्योंकि बीच में काई गाती टाइम आदमी के नहीं करे ना, थोड़ो काई भजन और भोजन में भाव प्रधान हुवे, भाव टूटिया बाद में क्यों लेने देने कोनी। नहीं, मैं आ कोनी कह रियो। हाँ, तो आ ई मैं कहूँ। नहीं, ओळमो कोनी दे रियो हो, थे तो माई तो म्हारा। हाँ, क्योंकि बीच में जैसे बोले नहीं ना थोड़ो सो, क्योंकि वो छानो कोनी रहे हो कि मैं बार कह्यो ने कि तुलसी हेत कुहेत ने पाडा ही लख लेत, जद पाडो ही हेत कुहेत ने जाण ज्या ना, आपां तो मिनख हां। कि कुण को हेत है, कुण को कुहेत है। तो जी बोल्या कोनी, मने तो बोलबा आळी जियां लाग्या जना पहली डाटूं पाणी, पहली पाळ बण जा जना चोखी रहे। तो वो कवि ई कलजुग की ऐसी दशा देखकर कहवे रे, वा रे कलजुग, कलजुग तेरी छामणी छागी, देश विदेश के बैनर तो उघाड़ी जावे रे, साळियां ले जाए है बेस। कलजुग थारी छामणी रे छागी देश विदेश, बैनर तो उघाड़ी जावे, ए साळियां ले जावे बेस। कि कलजुग थारी छामणी छागी है देश विदेश, के बैनर तो उघाड़ी जावे रे साळियां ले जाए है बेस। तो ऐसी दशा देखकर देखो एक भजन में कहवे है, अब पीवे झेर अमृत। अरे चोखा मार्ग पर कोई कोई चाले रे, दुख मार्ग पर से भागे है। देख ले उलटी रीत जगत की, पीवे है झेरी अमी त्यागे है जी हो। ओ भाई, भक्ति का कौल करया ईश्वर से, दुनिया भोली रे क्यों दाबे? भक्ति का कौल करया ईश्वर से, दुनिया भोली क्यों दाबे? अरे आ छोरी तेरी कता दिन चालसी, आ छोरी तेरी कता दिन चालसी। तू खोद लियो रे खाडो आगे है, सनमार्गी ने कोई कोई चाले, दुख मार्गी ने से भागे है जी हो। के भई चोखा मार्ग पर कोई कोई चाले, दुखाळा मार्ग पर से भागे। अरे देख ले उल्टी रीत जगत की, पीवे है जहर अमी ने त्यागे। इस संसार में केवे सगळा जहर के बाथेड़ो कर राख्यो, अमृत के सांकड़ो एक ही जा रियो कोनी। थाने चोखा काम करबाळा कम लाधेला ई जमाना के मायने, माड़ा कामां के सगळा ही बाथेड़ा कर राख्या है। जकां ऊं बुरो बाजे, बो काम घणो जल्दी करे, पण चोखो काम करे जणा जोर आवे, बीके लिए शांति जरूरी है। कस्यानी बतलार देख ल्यो, दरिया 37 किला को है ना, टांट्यो हो जो। बो ई अणका पांखड़िया फुलावे के तू हाल भी करी ठुआ ठोरी। म्हारे धके पगे चढ़्यो है। जे गेले घालणी छोड़ तो गेले क्यों घाले? थारा बस में जणे एड़ा छोरा की सगाई करवा। क्योंकि सगाई कराबा में बड़ो जोर आवे, गेले घालता काई जोर आवे। कवि केवे भक्ति का कौल करया ईश्वर से, दुनिया भोली क्यों दाबे? आ छोरी तेरी कताक दिन चालसी, तू खोद लियो है खाडो आगे। 9 महीना ताणी गर्भ में रियो तो भगवान नूं बहुत विनती करी, हे भगवान, घोर नरक हूं बारे काढ़। थारी भक्ति हूं अलावा दूसरो काम करूं कोनी। पण कहने काई करने आयो रे बंदा, तू काई करने लाग्यो रे, रे मानखो गमायो है मूंगा मोल को। देख कौल वचन काई करया अर कर रियो काई है। पण कवि केवे, आ छोरी तेरी कताक दिन चालेली, तू खोदे है खाडो आगे, आज की खाडा खुदाई कर रियो है ने, इको जवाब तने एक दिन मालिक के घरां जार देणो पड़सी। तो दूसरा चरण में कवि केवे है,